बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सुर कल्याण। दास्तान ॿियो। अघी अघाई रंज पिरियां खे रसियो, चखियम चङाई सोरां खे सूरीअ खां। अंधा ऊंधा वेज खल कुॼाड़िया खाईं, असां ॾुखी ॾील में तूं पीआरीअ पेज। सूरी जनी सेज मरण तन मुशाहिदो। सूर्य सॾु थियो का हलंदी जेॾियूं, वञण तन पियो नालो नींहं गिननि जे। सूरी सॾ करे उभी आशिकनि खे, अथेई सद सिकण में त कह म पेर परे। सिसी धार धरे पुछज पोइ प्रीतणु। सूरी आहे सींगार असुल आशिकनि जो, मुड़ण मोटण मेहणूं थिया निज़ारे निर्वार। कुसण जो करार असुल आशिकनि सी। सूरी सींगारे उभी आशिकनि खे, लुॾिया कीन लतीफ़ चए थिया नेज़े निज़ारे। कोठियो किनारे आणियो चाढ़े उनखे। सूरीअ ते सवार ॾिहाड़ियो चंग चढ़ी, जिम विरची छॾियें सिकण जी पचार। पिरत न पसीं पार नींहं जियाई निंगियो। सूरीअ मथे सेण कहिड़े लेखे सनरा, जेलाह लॻा नेण त सूरियाई सेज थी। सूरीअ चढ़ण सेज पसण इहो कमु आशिकनि, उहे पाहूं कीन पसनि साऊ हलन साम्हूं। पहिरीं काती पाए पुछज पोइ प्रीतणु, ॾुख पिरियां जो ॾील में वाजट जीअं वॼाए। सीखुन माह पचाए जे नालो ॻेड़ी नींहं जो। कातीअ कोन्हे ॾोह गन वढींदड़ हथ में, पसियो पर अज़ीम जी लिचियो वञे लोह। आशिकनि अंदोह सदा माशूकनि जो। काती तिखी मथिए मर मुनियाई होए, मां न विरमन तोए मूं पिरियां जा हथड़ा। काती जा क़रीब जी हॾ चीरे चम, आशिकनि पंहिंजो अंग लिल्लाह कारण वढियो। जे तूं सिकण सिखियो त कातीअ पेईअ म कंझ, सुपेरियां जे सूर जो माण्हुनि ॾिजे न मंझि। अंदरि इहो अहंज सांढज सुखाऊं करे। वढिये तां वेह न त वठियो वाट वण तूं, हीअ तनी जो ॾेह काती जनी हथ में। काती जन ॻरे मां लव लॻो तन सी, मुहबत जे मैदान में वञूं पेर भरे। अॾीअ सिर धरे मां न कुहनीहूं सुपरी, अॻियां अॼनि वटि पोयनि सिर संभाहिया। काट त पोइ क़बूल में मछण भाईंअ घटि, मथा महायन जा पिया न पसीं पट। कलाड़ के हट कुसण जो कूप वहे। जा अथेई सद सुर्क में वां कलाड़े काटे। लाहे रख लतीफ़ चए मथो वट माटे। टिक ॾेई पिक पीउ घोट मंझां घाटे, जो वर नह विहाटे सो सिर वटि सरो साहंगो। जे अथेई सद सुर्क में वण कलाड़ के हट। लाहे रख लतीफ़ चए मथो माटे वट। सिर ॾेई में सट पीउ जिके पियालियूं। जे अथेई सद सुर्क में वां कलाड़ कीअ कूए। मये सर जे मंध जी हुते हॾहीं हूए। जा रम्ज़ परूड़ीअ में रूए, तां सिर वटि सुरकी सॻिणी। जे अथेई सद सुर्क में त वण कलाड़ के घर। वढण चीरण चिचरण पहत उन्हनि जी पर। जे वटी पोइ वर त सहिंगी आहे सैयद चए। सिर वटि सरो साहंगो वठी छो न वरी। क़दर कैफ़ कमाल जी ख़बर इहा खरी। सुरकी जन सरी तन जूं बठन पास बुठियूं।
बठन हेठां बाहि मछुण आग उझाईं रुपो कंदा राह कौर कलाड़े आया नाणे नाहे ककूह मुल्ह महांगो मंद संभाहेज सैयद चए काटण कारण कंध हीअ तनी जो हंध मटन पास मरन जे मकर सद शराब जी जे तूं टारी टूह पीते जंहिं पासे थिए मंझां रगुन रूह काटे चख ककूह लाहे सिर लतीफ़ चए सधड़िया शराब जूं कुह पचारूं कन जो कात कलाड़नि कढिया त मोटियो पोइ वञनि पिकूं से पियनि सिर जनी जा सट में सिर जुदा धड़ धार दोग जनी जा देग में से मर कन पचार हाज़ुर जनी हथ में देगिए दोग कढ़नि कड़ीअ कड़को न लहे चिते तबीबन चाक चिकंदा छॾिया आशिक ज़हर पियाक वेह पसी वे सन घणूं कड़े ऐं कातिल जा हमेशह हेराक लॻीअ लणो लतीफ़ चए फना कया फिराक तोणे चिकन चाक त आह न सलन आम खे असुल आशिक पांहिंजी सिसी न सांढीन लाहियो सिर लतीफ़ चए साह सलाड़ियो ॾीन कुल्हनियूं काटीन पुछनि पोइ प्रीतणूं असुल आशिकनि जो सिर न सांढणो कमु सौ सिसनिया अगिरो सदो दोसां दम हीअ हॾो ऐं चम पिक पिरियां जे न पड़े कोड़िए उभा केतिरा वढियो सिर सञीन जे पहच न पेई सॼणे त वढियल था वारीन सिसी से घुरनि जे वाणी दल विच में उइकी ॿियो पुछनि सरो जन संभाहियो जे मथे वटि मिड़नि त सभु कंहिं सद थिए सिर ॾिने सट जुड़े त आशिक ईअं अचनि लिधा ते लभनि मुल्ह महांगा सुपरी मुल्ह महांगो कतिरो सिकण शहादत असां इबादत नज़र नाज़ प्रियनि जा वाई इश्क तुसां ॾे मैं आजिज़ कीती वो मेॾे मियां दर्द रांझनि दे घायल कीती हिकु जीअं सुहिणा ॿीजी बेपरवाही वेज तबीब में पुछदी थकी वाई बी रांझा वो मैं तेॾड़ी आहियां माही वो मैं तेॾड़ी आहियां ओ ए आंदी बानी वो मैं तेॾे वास्ते रहियां रे वो मैं पई वो मैनू नाल विसार नहीं चेटक लाया वो मैनू कूक कंहिं सुणवायां तैनू शर्म शान सोई तैनू नामी वास्ते वला वेदा